अरे जांगर चोट्टा नहीं तो, लई ल पहिली मंदवाथे, तेकर बादे त रोपा ल लगवाथे। त का करत रे, पूरा बनिहार मन ह बइठ के बइठा देस का रे? नहीं दाई, बइठारे नहीं हंव, वो मन ह कबड्डी खेलत हवय। अरे बुधर्रा रोगहा नहीं तो, त तोर ट्रैक्टर नांगर के लेगत ले ओला थरहा ल खने नहीं केहेस रे? ए दाई, सही कहा दाई, मैं तो नहीं कह पाओं, भुला गे हों। चल ना जी मोला तैं घुमा दे, हाँ, चल ना जी मोला तैं घुमा दे, ए संगी भोरमदेव के मेला। हाँ, चल ना जी मोला तैं घुमा दे, ए संगी भोरमदेव के मेला। ए, आजकल के बहू मन ह ना बहिनी, माय एकदम थोथी ताय वो, देखत हस बेरा ह होगे तभो ले नइ दिखत हे। इहाँ परहा लगाल जाना हे रोपा, अउ इहाँ घर म खुसरे खुसरे का करत, समझे नइ आवत हे दई। हाँ? ए बहू, कति हस वो, नइ सुनत का? ए घुनघुटी, कतको चिल्ला ले, कतको ए कर ले, ए ह ना घुचुर पुचुर करतेच रही। अउ वो ए घुचपुची, अउ वो ए छुछमुही मुकी। अरे का होगे वो दाई, काबर चिल्लावत हस बड़े बिहनिया ले? अई, तैं नइ जानत हस वो, काबर चिल्लावत हे कहिथे, इहाँ बेरा 8 बज गे अउ तैं नइ जानत हस वो, का काम बूता करत हस, घर म लुटुर लुटुर करत हवय, इहाँ 8 बज गे, तैं नइ जानत हस वो, रोपा लगाल जाबो खेत म कहिके। अई, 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 जाहूं तो वो दाई, भात साग ला जोरत रहेंव, हाँ, अउ एक ठन मोट्ठा अंगाकर रोटी धर लूहूं कहिके उही ला सेंकत बइठे रहेंव दाई। अरे, त तोर अंगाकर रोटी ह सेंकई कतेक लगथे वो, झट फट सेंक अउ जल्दी कर धर के चल, ओती सब बनिहार ह चल दे खेत डहर, तोला देखत रही वो। हाँ दाई, हाँ, वो जात हंव जल्दी, एक कनिक बांचे मोर अंगाकर रोटी सेंके बर, जल्दी जात हंव, जल्दी सेंक के आवत हंव दाई। ए बहू ले बहू जान बेटा, वही हाल हे। ए रोगहा तको कति गे, पकलू दिखत तो नहीं हे, कहाँ चल दिस बड़े बिहनिया ले? खेत के हुल देखत हंव, ते सुत के उठे धन का करत हे, कहाँ हे, ते दिखबे नहीं करत हे। पकलू, अरे पकलू, अरे रोगहा टुरा, कति बर हस रे, जल्दी आबे धन नहीं। अरे का होगे वो मोर दाई, काबर तैं गोहार पारत हवस फोरर फोरर वो? अरे लेड़वा टुरा, ते कहाँ गे रहेस रे, अतका टाइम ले का करत रहे हवस? मैं ह ना वो दाई, वो बारी कोती ना गोबर रहिसे, तेकर ना बड़े बड़े चाकर चाकर रोटी पोवत रहेंव वो। हत रे रोगहा गोबर चोता नहीं तो, एती बर डौकी ह रोटी पोवत हवय, अउ तैं ह ओती गोबर के अंगाकर रोटी पोवत हवय। तोर एक ठन दिमाग हवय धन नहीं रे, डौकी तेन डौकी ह घुटुर पुटुर करत हे, अउ तैं तेन तैं घुटुर पुटुर करत हस, एको ठन दिमाग हवय धन नहीं रे। दिमाग तो हे बर हवय वो दाई, लेकिन ना मोला भर भरोसा हवय, बाकी दुनिया ला त कोनो भरोसा नहीं हे सारे ला। अरे रोगहा टुरा, ओती बर खेत कोती पूरा लोई मता डरे हे, रोपा लगाए बर जाबे धन नहीं रे? अरे यार, सही म ताय दाई, हमर खेत ह पूरा गदर फदर होगे होही वो, जल्दी जाबो तभे तो रोपा ह लगही। कहाँ मोर डौकी, कहाँ, जल्दी बला तो ओला, जाबो। अरे रोगहा टुरा, ओ ह डौकी जाथे, त ओ ह घर के काम काज तोर बर रोटी पीठा ल धर के आही, त तैं ह डौका जात होगे रापा ल धर के जा ना रे, खेत के मुही पार ला तीर तीर ला छोपिया के रखबे, तभे तो परहा लगाही अउ रोपा लगाही, जल्दी जा। हाँ ले वो मोर दाई, मैं जात हंव, डौका जात होगे रापा ल धर के, मैं पूरा ना तीर तीर ला ना टोक टोक ला पूरा छोपिया के रखहूं, फेर तैं ह दाई मोला गारी भर झन तो दे कर वो। अरे गारी दे के मन मोरो नहीं रहा रे बेटा, फेर तुंहर काम बूता ला देख के ना घुचुर पुचुर करथंव त मुंह ले गारी निकल जाथे रे। ले जा बेटा जा, रापा ल धर लेबे, आय। ले हाँ, हाँ, हाँ दाई जात हंव, जात हंव, टोक टोक ला छोल के रखहूं मैं, हाँ। ले जा बेटा, जा रे जा। बहू, ए बहू, तोर अंगाकर रोटी अब ले नहीं सेकाय हे वो? अई सेका गे वो दाई, सेका गे। ए दे बस थोकन ना घी ल चटा के अउ सेकत हंव, ताकि कुवर कुवर रही, अइसन ठटरंगा नहीं रहा कहिके दाई। अई त तोर घी के चुपरत ले, सेकत साकत ले, ओती तो आधा एकड़ खेत ह लग जही वो, थरहा तइसे लगथे, त तुमन ह तो पूरा जी परहा परत हव अउ। ए दे होगे, होगे वो दाई, होगे, ए दे चटनी उटनी ल जोरत हंव। तैं ह ना जोरते रह रे घुनघुटी, जोरते रह, तैं ह ना घुचुर पुचुर करते रहिबे, मैं जानत हंव। अई, ए दे रोटी ओटी, चटनी उटनी, सब बासी पानी सब ला जोर डरे हंव दाई, धमेला म धरे हंव। अब जावंव खेत कोती वो? नहीं वो, रुक जा, अगरबत्ती अउ नरियर लावत हंव, अगरबत्ती जलाहूं, मुड़ी म तोर माथा म नरियर ला फोड़हूं, तहन जाबे। अरे छी दई, लाज लगथे वो दाई, का तहूं नरियर उरियर फोड़हूं कहिथस। नहीं लगे वो, नहीं लगे, ले मैं जात हंव। अई, देखत हस, ए आजकल के बहू मन ला ना कतको काहे कहि ले, एक कनी लाज बीझा नहीं लगे वो, कइसे करही, का करही, इहीच मन ह जाने, अइसने करही थोथर मोथर त तो होगे दाई कल्याण ह वो, कोन जनी दाई, कब सुधरही मन ह वो, कहत कहत तो मोर मुंह ह फूट जाही, तइसे लागत हे वो दाई, का बताबे वो। अरे, मैं ह साले रापा ला धर के अतेक जल्दी आ गेंव, एको झन बनिहारे नहीं दिखत हे। कहाँ गए सब बनिहार साले मन ह दिखते नहीं। हमर खेत ला छोड़ के दूसर के खेत म थोरे चल दिस रे भाई। इहाँ तो खेत म कोनो बनिहार नहीं दिखत वो। हमन ला कइसे दाई ह वहाँ जल्दी जल्दी कहिके हमन ला भाग भेज दिस, इहाँ कोनो नहीं दिखत हे। त ठाड़ ठीड़ हम भी मन दोनों झन का करबो इहाँ वो? अबे साले जकाड़ो, कोनो नहीं हे ना, त इही में ना तैं नागिन डांस करबे, मैं ना चिखला म ना बीन बजाहूँ, घोलन घोलन के नाचबे सारे ला। कतका नागिन डांस ला त हम घरे म कर लेतेन दई, खेत म हमन ला काबर भेजिस होही? अबे साले जकाड़ो, पहले धमेला भात बासी ला त उतार ले रे, तेकर बाद तहां झगरा ल करबे। हाँ, ले अब बता, का बोलत रहे हवस तेन ला बोल। अजी छुछमाहा नहीं तो, मैं ह कहत रहे हंव कि देख, हमन आ गेन पहिली ले, अउ इहाँ खेत म कोनो बनिहार नहीं दिखत हे, त काच कर डरबो हमन ह कहिके कहत हंव। अरे त का होगे बे, हमन घर वाले पहिली ले आ गेन त चलही, अब बनिहार मन ह साले पहिली ले आके खड़े रहितिस त थोरे बनही, अब आही नहीं त जाही कहाँ? चल देखथन, आही। आ गया, आ गया, रोपा लगाने मैं आ गया। ले, आ गे पकलू भाई, कति डहर ला लगाना हे यार रोपा यार? ए दे, ए दे, मोर मुड़ी मेर खोंचना हे, एक ठन हवय ना चुंदी, तेने मेर खोंचना हे दू तीन ताक तोला। साले नंगरा नहीं तो, अकेला आ ले हे, बाकी मन ह कहाँ हे बे? अरे आवत हे पकलू भाई, आवत हे, तैं काबर गुस्सियाथस? 8:30 होने वाला हे, ततका टाइम करके आही त रे। अरे, ए दे त आगे पकलू भाई, भौजी मन तको यार, तहूँ ह चिल्लावत रहिथस। अरे, कइसन टाइम करके आथव भौजी हो, तहूँ मन ह वो? अरे, कइसे करबे बाबू, घर के बुता ताय, सेरी लेड़ी मन ला बहारत ले, अउ लइका मन के लेड़ी बहारत ले, टाइम होगे बाबू, कइसे करबे? त तुही मन माई लोगिन बस दिखत हव, बाकी डौका पीला डौका जात मन कती हे भौजी? ए, आवत हे बाबू, आवत हे, पाछू कोती ले आवत हे, देख वही दे। अरे बड़ टाइम करके आ गा सियनहा मन ह गा, अतेक टाइम ले कहाँ चल दे रहे भाई? चलो लगावा रोपा ला जल्दी जल्दी। अरे त कोन खेत के लगाना हे बताबे तब तो लगाबो कि अपने मन के अब हर झन हमन हा। अरे कका, जेने खेत म खड़े हन तेने खेत म थरहा लगाबो का? अउ दूसर के म थोरे लगा देबो भाई तेन म। अरे त तैं तो ए खेत ला लोई नी मतात रे बाबू, एमा त पानी भर भरे हवय रे। अरे लोई तको मताय लगथे का रोपा लगाए के पहिली? अरे त लोई त पहिली मताथे रे बाबू, खेत म रोपा लगाए के पहिली रे। अउ लोई तैं मतवाय नी हस, रोपा लगवाय बर हमन ला बला ले। चल बे जा, ट्रैक्टर उक्टर पता कर, नी त ककरो नांगर बइला धर के आ, तब हमन लगाबो रोपा। अच्छा अच्छा, ले ठीक ठीक, मैं अभी जात हूँ, अभी ककरो नांगर बइला नी ट्रैक्टर ला धर के लात हूँ लोई मताय बर। ले ठीक हे, तुमन इही में रहा भाई। ले त मैं जल्दी आवत हूँ, मोर आवत ले ना तुमन थरहा उरहा खन के रखा, तहन जल्दी लोई मतावत जाहूँ, तहन ना तुमन फटाफट लगाहू। कइसे साले अड़हा टाइप के बला ले रे भाई, हमन ला लोई उई मतवाय नी हे। चलो बइठथन मेड़ म ओकर आवत ले। अरे का साग लाय हस वो पकलू के पकलइन? अरे जिमी कांदा धर के लाय हँव बबा, अउ अंगाकर रोटी लाय हँव घी सेक के। दाई, ए दाई, ए दाई, कहाँ हस वो? अई, का होगे रे, रोगहा नहीं तो, फेर मुँह लोथारे तैं कउखन आ गेस रे, खेत ले? लग गे रोपा ह रे? अरे कहाँ ले कउखन लग जही वो, अतेक हमर खेत ह तो वहाँ लोई मतेच नहीं कहिथे, त लोई मत ले तब लगही कहिथे। ओकरे बर मैं ट्रैक्टर नांगर पता करे बर आए हँव। हाँ त रे रोगहा नहीं तो, त काली जुवर का करत रहे रे, ट्रैक्टर नांगर ला धर के लोई मतवा के पहिली नहीं रखते, चाहा नहीं तो। त मैं ह का जानँव वो दाई, लोई मतवाय लगथे कहिके, मैं कहत रहेंव रोपा भला लगावत होही कहत रहेंव। अरे जांगर चोट्टा नहीं तो, लोई पहिली मतवाथे तेकर बादे त रोपा लगवाथे, त का करत रे, पूरा बनिहार मन ह बइठ के बइठा देस का रे? नहीं दाई, बइठारे नहीं हँव वो, उमन ह कबड्डी खेलत हवय। हत रे बोजर्रा रोगहा नहीं तो, त तोर ट्रैक्टर नांगर के लेगत ले उमन ला थरहा खने ल नहीं कहितेस रे। ए दाई, सही त आय दाई, मैं तो नहीं कह पाएँव, भुला गेंव। अरे, त तोर छुसमुही तोर डौकी का करत रे, उंकर मन संग? या, ओला कहे दाई, कबड्डी खेलत त उही ह टीम पार हवय वो। ले त वो दाई, मैं ट्रैक्टर बइला पता करत हँव, जात हँव, रोपा लगवाहूँ। ले देखे बहिनी हो, अइसने मन ह रोपा लगवा डरही वो, सब बनिहार ला इहाँ कबड्डी खेलावत हवय, कोन जनी वो बहिनी हो, का होही तेखर। अरे ए बाठुल भाई, हवस का रे घर म रे? अरे का होगे पकलू भाई, काबर चिल्लावत हस रे? अरे भाई, एक ठन समस्या आगे यार, विचित्र का चिबित्र टाइप के समस्या आगे यार, का चीज ला बताबे रे भाई? अबे त बताबे तब तो समझ में आही कि इसने मैं जान डरहूँ रे। अरे भाई, मोला रोपा लगवाना हे यार खेत म, सब बनिहार चल दे हे खेत म, अउ खेत ह लोई मते नहीं यार, मोला ट्रैक्टर अउ नांगर के जरूरत हे भाई, का चीज हवय तोर मेर बता। अरे भाई, ट्रैक्टर के वे ट्रैक्टर ह त नहीं यार, तैं तुरते तहीं आवत हस, ओह बुकिंग हवय, नांगर बइला हवय भाई, ओह चलही त बता। अरे चल जी भाई, चल जी यार बाटू, चल भाई, नांगरे ल धर ले यार, अब मरता क्या नहीं करता रे भाई। चल भाई, नित नंगत के खिसियाही यार, मोर दाई ह आज कहूँ रोपा नहीं लगही त। अब अतका जिद करत हस त चल रे भाई, मोला तो जाए के मन नहीं रिहिस फेर। चल ले चल। अई, कहीं सुने हस वो बहिनी? का चीज ला कहिथस वो बहिनी, का चीज ला? अई, वो का नवा पिक्चर आए हे वो, का ले मया के शुरू होगे कहानी, अइसे कहिके टाकीज म वहाँ देखे ल गिस कहिथे वो पारा के दू झन टूरा टूरी, तेन मन वहाँ उही डाहर ले फरार होगे कहिथे दई, उखर मया तो उही डाहर ले शुरू होगे कहिथे। सुने थव बहिनी, ए का रंग रंग के पिक्चर बनथे, आजकल के टूरी टूरा मन उही बसता हे। अब ए दे, अब ले से मया होगे का शुरू कहानी का का निपोर चंद पिक्चर बना दिस। अब ए दे, अब स्कूल खुल गे, अब स्कूल खुल गे, अब देखबे, अब फेर का का चालू होथे तेन ला। ये रोपा लगाथे रे, चिखला मताथे ना, ये आषाढ़ के महीना दाई जी ला कलाथे वो, जी ला कलाथे ना। ए रे साले थोथली, मैं ओती बर नांगर बइला ट्रैक्टर पता करे ल गे हँव, तुमन एमे थार थीर बनिहार के संग मारा गाना गावत बइठे हस रे। मोर आवत ले साले तैं थरहा मन ला खन के नहीं रखतेस रे। अई निपोर मोर डौका, तैं तो सोझे वहाँ चल दे, तो कहीं चेता जाते तब तो खन के रखते। पर ही साले थपरा ना जुबान लड़ाथस साले इही मेर चिरक डरबे। चल सोत बा चल, चल ओती थरहा मन ला खने लग, इकर संग म। चल ना लेगत कहाँ मोर डौका, भारी खर खर का, चल लोई मता जल्दी। चलो बहिनी हो, चलो। त संगवारी हो, जय जोहार, जय छत्तीसगढ़। ए वीडियो हमर कइसे लगही, कमेंट के माध्यम से जरूर बताओ, अउ हमर नेक्स्ट वीडियो ना जल्दी जल्दी लाए के कोशिश करबो। जय जोहार, जय छत्तीसगढ़।